दिल में बसा के तुझे। राटा राय। हाँ। कति नाश हो गया भाई। मन्ने खुद ही बता दी, रिश्ता पक्का कर दिया। अर इब एक ए हफ्ते में ब्याह है। राटा, फोन ना काटिए, पहले मेरी पूरी बात सुन ले। तन्ने मेरी कसम लागे है, मन्ने बजरंग ते सारी बात बता दी। रे पण यार, तन्ने वो ही काम कर दिया जिसका डर था। के जरूरत थी? न्यू कह दिए, सरू वाली रात नै किसे लुगाई तै बात करे था अर मन्ने फोन पकड़ाया सै। अर तो उसका किमे समाधान भी कोनी भाई। अरे समाधान है, समाधान सै। 70 ढाल की गोली चल रही है, घोल की दे दे, हफ्ता भीतर बालक खत्म है। चाल इबे। न्यू क्यों खींचो इसने? आराम तै बात कर लो। के बात कर लूं? जा इसका बैग लेके आ। पर भाई, तन्ने कोनी बेरा के मैं कितनी दुखी रहूं इस घर में। तू दुखी है? हाँ। के कर दिया उन्ने इसा तेरे गेल? दारू पीवे वो, अर मन्ने रोज पीटा करता। जो तू हमने पागल बनाण लाग रही है ना, इसा किमे भी कोनी। पागल ना बनाती, या बात तो वो खुद भी कह देगा कि मैं दारू पिया करूं। अच्छा, कह देगा? हाँ। म्हारे तै ना कहंदा फिर वो। दारू की बात कोन्या नैना, जो असली बात है वा बता ना। हाँ भाभी, अर वो किसे छोरी ते भी बात करे है भाई, मैं मजाक ना करती। डट जा तू, घणी स्याणी ना बणे, इसा किमे भी कोनी। अर जै कोई बात भी थी ना, तो बाबू नै समझा के आ रहा है। कोई बात ना, जब के बिजली पड़गी, आई हुई दो चार दिन डट जाएगी। आड़े रख दूं इसने? रखने की कौन सी बात है, जब इसका मन नहीं मानता तो के जबरदस्ती है? जल्दी छिक जाएगी तू भी, डट जा तू। भाई, ना निभे मेरी उस घर में। अपनी मर्जी तै कोए रोवे, उसने दुख ना कह्या करे, उन्ने पागल कह्या करे। देख नैना, तेरा भाई भी ठीक है, पार तो तेरी उड़ै तै पड़ेगी। मैं कितने एक दिन ताईं न्यू रखूं तन्ने? तेरे तै जो काम कह्या है ना, वो कर दे जा। बैग लिया इसका, जा गया। आजा कन। चाल इबे। नैना, नैना। हाँ जीजी। गया तेरा भाई? हाँ, थोड़ी देर पहले गया है। तन्ने मेरे देवर की के शिकायत लगाई? वो दारू पीवे है, गलत आदमी है। शर्म आवै तन्ने? तेरे तै पूछूं मैं, चुप क्यों खड़ी है? गुंजन, कोई बात ना बेटी, बालक बुद्धि सै, कह दी तो किमे बात ना। माँ, आज तो इसने कही है, काल नै सारी रिश्तेदारी कहूगी, या बात आच्छी लागे के? आदमी की इज्जत कित रह जा है, जब खुद की लुगाई उसकी उड़ावे। फिर इब के करया जा? बालक बुद्धि थी इसमें तो, बक दी जो कहनी थी। तू क्यों गेल पड़गी इब इसके? माँ, मैं तो समझाऊं ताकि दोबारा या गलती ना करे। कोनी करेगी, समझा दिया था इसका भाई भी। नैना, ये ठेस हुए ना बो आवे, अपने भीतरले में झांक। इंसान नै 100 बर सोचना चाहिए के बोलण के लाग रहा है, क्योंकि झूठ का पानी होया करे। इब बोलेगी बेमाता। ए तो तू के बूझना चाहवै सै इसतै? सारी बातां का बेरा तन्ने, क्यों बातां नै चकलन लाग रही है? माँ, फिर क्यों कहे या? कोई बात मिले ना। बेबे तन्ने? आगे ना कहूँ जीजी। कह दी को आधी, तू आप गेल पड़ ले इसके। ठीक सै, मैं ना कहूँ आगे तै। हाँ, ना कहिए, रहण दे। हांडिए इसके आगे पीछे कहते। कोई बात कोन्या। ला दे दो, मैं गेर के आऊंगी। जा, ये कर ले काम तेरा, क्यों भूंडा मुंह कर रही है? सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का नैना? कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिस के हो गया? रो क्यां सै? और के करूं? बता इब। तो किमे होया भी होगा? सारी मेरी ए गलती है जो मन्ने थारी बात मानी। थारी बात सुन के मैं अपने घर आ गई। मन्ने उन तै जाके नू भी कही कि वो तो पीवे है, मन्ने पीटे है, मरवा दिए होंगे मेरे ताने। तम खुद ए बताओ, कौन मानेगा मेरी बात? तमने तो आज तक दारू का हाथ भी ना लाया। देवता बरगा आदमी, अर मैं उसके दूसरी लुगाई का कलंक लगाऊं, कौन मानेगा मेरी बात? ठीक है बात तो। इब मानेंगे, खड़ी हो एक बार। पर मन्ने तो बता दो, के करोगे? मैं कहूँ, ओए करी जा बस। मैं औरां नै बुलाऊँ हूँ। कह दी इसका फोन आ रहा था और मन्ने मेरी आंख्यां देख्या, थम कहो थे झूठा है, ठीक है? ना, इब मैं कोई भी झूठ ना बोलूं इनते। एक बार किलकी मारिए। मान जाओ। किलकी मार। तनु तेरा, हाँ। माँ! जीजी! माँ! बाहर निकल। गंदी लुगाई, बेशरम है, हैं? क्या कर रहे थे बरे? क्या हो गया? के हरे? क्या तै मारण लाग रही बहू को? क्यों कहने ना? मैं कहूँ थी ना माँ, ये किसे तै बात करे है। ये मन्ने मेरी आंखां पकड़े हैं, एक छोरी गेल वीडियो कॉल पे बात करण लाग रहे थे। सच कह रहे या? तो माँ, फोन तो नू भी इसका है, कोई नू जरूरी थोड़ी मैं गलत सूं। तो फिर मैंने पूछी जब, तमने मेरे थप्पड़ क्यों मारा? जवाब क्यां तै ना दिया, जै इसी ए कोई और थी तो? या उम्र भर थी, देख ली इसके लक्षण है। किते जीण देगा, कोनी जीण दे तू, बेशरम है। इसके घर के के उलाहणे हमने ओट लिए। ये बहू को ए मारण लाग्या पटापट, तन्ने शर्म कोनी आंदी के? राख ले किते तो शर्म म्हारी, अक कोनी रहण दे। सही कह बजरंग, तन्ने शर्म आणी चाहिए। हम तो तेरी ही मात ल्यां और तू इतने बड़े बड़े कांड करे है। के कमी है इसमें, हैं? तेरा घर बसा री, सारा दिन तेरे आगे पीछे हांडे जा। यो ईद का चांद जाम दिया मन्ने, या बहू तो भूंडी सै, अर जिस रांड गेल बात करै वा के ईद का चांद सै, अक हूर की परी सै वा। मन्ने तो थारे ते पहले ही बताई थी, पर तमने मेरी बात का विश्वास ही ना करया। तो परथाला कराना जरूरी था के तन्ने? नाट जा हमने। मुंह माथा फूक दे म्हारा, तन्ने गाड दे उसे गेल। होगी गलती मेरे पे। क्या गलती होगी? इसका मोरे जा और गलती माने जा। आगे कोन करूं। कान खोल के सुन ले छोरा, दोबारा या गलती होगी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बाबू, के दोबारा दोबारा कर राखी है? तम ए बता दो, कितने दिन हो गए म्हारे ब्याह ने? इब ताईं म्हारे बीच में पति पत्नी आला रिश्ता कोनी। पर बस, बहुत हो गया, इब सहन ना करूं मैं। मेरे बाबू धोरे फोन करूंगी और मैं ना रुकूं याड़े। ना नैना, अपना घर बसा ले, एक आखिरी मौका दे दे। कोनी चाहिए मन्ने मौका, और जा चली जा, लिकड़ जा ने। बजरंग, पागल हो गया के तू? इसका उठना तोड़ दे। हाँ, मार लो मेरे। कौन डटा इसके हाथ, काट दे इसके ने। थारे समझाए का कोई फायदा कोनी माँ, इब मेरा याड़े तै जाणा ए बेहतर होगा। तू भीतर नै हो ले। ना, ना। बस, और ये भीतर जाना। मैं मेरे बाबू धोरे फोन करूंगी। ये राख के राजी कोनी। तो तोड़ दे गोड्डे इसके ने। कमा के तो खुआणा ही पड़ेगा, सांड तीसती। इब वो समझ्या होगा, मैं हाथ जोड़ लूंगा, ले जाओ जी। इसे बराबर ए का मार बेटा, बेरा लागै तन्ने। नैना ए, ए नैना, कड़ै तेरा छोरा, काढ इब नै बाहर, काढ ने। जब बात पूरी ना कर सके ना, तब बात कहनी भी नहीं चाहिए। कर दिया ना फिर वो काम है। मौसा, शांत हो जाओ। यो आ गया। हाँ। कर ल्यो बात इसते। घणा बड़ा चौधरी बन रहा तू, हैं? के करया मन्ने? के करया सै? जी तै इसा करे है, बतरा बक्कल तार दूं आड़े। शांति तै बात कर लो। के बात करूं? शांति तै के कर लिया? शर्म कोनी इसने? ठीक। मैं सै। कोया झूठी सै। इसने रोज का जुलूस कढवाणा ले रख्या म्हारा। देख लिया, हैं? बता इब। इसने म्हारी बेइज्जती कराणी है। इब ये दोंडरे करण की जरूरत ना सै। छोरी, अपना बैग ठा, चाल अपने घर ने। किसी बात करण लाग रहे हो जी? उड़ै जाए पार पड़ जाएगी। तो वा बसै मेरे याड़े भी कोन्या, जिस तरह वा रांड कहवै ना, नुए चालै यो। नैना, पार तो तेरी आड़े तै पड़ेगी, घर तन्ने इसकी गैला बसाणा है। तो यो तो ना चाहता बसाणा अपणा, इसते पूछ लो ना तम। समझ जाएगा, थोड़ा टाइम दे। और कितना टाइम दूं बेबे, मैं तो इसने टाइम दे दे थक गई। बाबू, चाहे तो मन्ने याड़े जहर की गोली दे जाओ, ना अपणी गेल ले चालो, मेरे पे ना रह जावै याड़े इब। कोनी मरै तू, खामखा नाटक करण लाग रही। बजरंगे। क्या बात है? पागल हो रहा तू? गलती कर रहा, अर इसने सुणावै है। ठीक सै बेटा, इसका मारे और मार, हमने छुटवावां। चल बाबू, ले चल इसने। ये नौटंकी और किसे ने दिखाइयो। चाले। मौसा, कितनी जगह लेकर बैठा लोगे छोरी ने? नहीं, तू इतनी बोलण लाग रही, जब तेरे गैल इसी बण जा, तेरे घर के छोड़ देंगे आड़े? अरे तेरी छोटी बेबे लागै, कम से कम नू देख ले। कोई बात ना जी, ले जाओ इसने। सुधरेगा तो सुधर जाएगा ना, उसे गेल गू खा लेगा यो, हांड लेगा, बसा लेगा उसका गेल ढूंढियो। तेरी वजह तै देख ले, बाबू नै सिर झुका के खड़ा होणा पड़ा है। खत्म। इसका क्या शर्म सै? अर बात सुण ले। आजा। न्यू पैंडा ना छुड़वाऊं, थारी बेइज्जती करूंगा पूरे गाम में, याद राखिए बात रे। अरे। देख लिया के, हैं? देख के लिया, यो कौन टटा है? इसके तोड़ दे हाथ पां। चला जा तो भीतर में। घेटी में गूठा दे देंदी ना, तेरा होंदा काई? तो न्याल हो जाऊं रे, आज कोनी सुणनी पड़ै दुनिया की। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम। मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। तेरी याद जो आती है, मेरे आंसू बहते हैं। अपना तो मिलन होगा, हम सब ये कहते हैं। क्या ये जिंदगानी है, बस यही कहानी है, बस तेरी कहानी है, क्या ये जिंदगानी है। ओए फराटा। हाँ जेठी। वा नैना ली है गाम में? बेरा ना। मेरे तो पहले इतना कुकर बेरा पड़ जा है। तू तो पूरा गाम हांडदा कोनी, मैं तो सारी काल छड़ दियूं हूँ। अपनी खुफिया एजेंसी ते लिंक ले रहे हाँ। वो बंदड़ा था ना, बढ़िया गली गलत था, छोरड़ियां गली। अर बेरा पट गया नैना ने, उड़ा रोला माच्या है, उसका बाप और उसका भाई जा रहे थे, वो याड़ा लिए है। अरे गलत तो पाना ही था यार, मैं पहले ही समझ गया था। जो ब्याही थ्याही नार तै पांडा छुड़ाण लाग रहा है, उसका एक के मतलब बना है, उसका किते और चक्कर चाल रहा है। और मैं तो नैना के मुंह पे भी कह दी थी, जद म्हारा रोला होया था। अच्छा, फिर समझ में आ गई उसका। ये मौका तेरे धोरै, वो बालक गिरवा दे, और तेरे तीन गोली दे रखी। हाँ। गोला चकलो की, और बना ले, और कौन ठंडा ठंडा में घोल दिए। ठीक सै। चिंता ना कर, मैं आपे दे दूंगा वो। सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे। मैसेज करण दे इस मन्ने। आज बुला ली तो। तेरी मर्जी है। हैं? तेरी मर्जी है। कल देखूं, आज नहीं। आज तो घर में ही है। और थोड़ा सा शांत माहौल होने दे भाई। घणा ताता खाया सेज जेगा। बता, तेरा डब्बी किसा है? हरामखोर, कदे वो किट नकली निकला हुआ। बावला के यार। और सुने, ओरिजिनल संदीप बोलना, ओरिजिनल सौदा पावा। नकली सौदा नहीं ला रहा संदीप। सफाई तो हो जाएगी ना अच्छी दाऊं। जमा क्लियर है, न्यूए कोनी बेरा बटा, बालक था के पेट में नहीं था। दोस्त, चल, तन्ने माल खुआऊंगा आज मैं। आ जा। फीम मंगा रखी है तगड़ी आली। ठीक करया छोरी ने ले आए थम, नहीं तो उड़े घुट घुट का मर ज्या यार। माँ, ले तो आए, फिर उसकी आड़े के पार पड़ जाएगी। समाधान तो किमे ना घल्या, इस बात का हल भी किमे होना चाहिए। समाधान तो कढ़ा कढ़ाया सै, वकील तो बात करूंगा कल और इसने तलाक दवाऊंगा। फिर बाबू, तलाक होए पाछे? के मैं कहना चाहती हूँ ना खुल के, तब आ बता दे, जब मेरी छोरी बोझ बन रही हो थारे ऊपर। बाबू, बोझ ना पड़ रही, गाम राम के कहवेगा, अक तलाक हो गया। पहला भी आपने बेरा है, ब्याह तो पहला के के बात हुई थी। अर जै या मर जांदी तो और उड़ा किमे गोली दवाई खाका ना फेर। अर वा चीज के दिखा इसने। अपना पबीता ने जिद बेरा पाटा सै, बोलबाली राम ने बेरा है के करना अर के नहीं करना। समाज की ठेकेदार बने सै, न्यू ना के म्हारे घर में के चाल रहा है। ठीक सै बाबू। वो बटेऊ लग गया तो को करदा ना, अक इसा सै, हैं? जमा सुधा सा दिख्या करदा। आदमी के चेहरे तो के भीतरले में के चाल रहा है, बेरा पाटा है कदे। मेरी आंख फूट रही थी। ना, घणा गंदा लिकड़े बटेऊ तो। उस घर में तो रिश्ता करना है ना था छोरी का। कदे सोची भी ना थी कि छोरी में या बनेगी। बाकी उन्हें संभालती रहा कर, ध्यान रखिए उसका। ना, ध्यान रखूंगी तो मैं छोरी का सारा। और काम कर ले तो के बैठी सै उरे, गुट गुट बात सुनने लाग रही। फिर माँ, इसका दोबारा ब्याह होगा ना, दूज फिर को आ जाएगी। पहली बार देख भाल के ऐसा रिश्ता कर लेते। फिर के करा, भेज दे इसने, काढ दिया करता है। और उन बातां की चिंता तू मन्ना करे बोड़िया, इब हम जीवां सां, बैठे हैं, अपने आप कर लेंगे अपनी छोरी का। ठीक सै बापू। इसने बाहर आओगी छोरी, देख ले, दो दिन होए सैं छोरी ना आई ना, न्यू जाणा क्यूकर आ गई या। अरे छोड़ दे ना तू, बैंडन दे। न्यू को देख दी ना, अक बेचारी कितनी के दुखी थी या। ले, यो है क्रीम वाला दूध। बाकी एक बात तो है, चाहे मैं थारे ते कितने दिन बात ना करूं, पर मेरी केयर करनी ना छोड़ते। क्यूकर छोड़ दूं यार, अपना आप ते ज्यादा चाहूं हूं। अर ऊं भी, इब तो अपना ब्याह हो जाना है, या केयर परमानेंट राखनी ही पड़ेगी। जे नहीं करोगे, तो फिर मैं भी इसी सेवा करूंगी आपकी, रोटी खुद ने बनानी पड़ेगी। ठीक सै, भी पी ले। अर नू बता, ब्याह पाछे किते घूमण घामण का प्लान है के तेरा? मनाली चाल पड़ेंगे। बस, मैं थाईलैंड की सोच रहा था। ना, इतनी दूर नहीं। दूर कोनी, विदेश है वो। जब ए तो कहूँ, इतनी दूर नहीं, याड़े ठीक सै अपन। हाँ, कर खत्म कर इसने। मनाली में चाल के ना, और एक तेरे ही साइज का एक और डोरेमोन बर्फ का बनावांगे, है ना? हाँ, फिर मैं वीडियो बनाऊंगी, और वीडियो बनानी पड़ेगी आपने, उसके बाद फिर एक मेरे गेल बनानी पड़ेगी। दूध खत्म कर, नहीं बना दूंगा तने क्रिएटर आड़े। तो फिर अपने ती भी ले आते, मैं एकली पीती के अच्छी लागू हूँ? पी के आया हूँ मैं। फिर ठीक है। नैना, ये बालक आली गड़बड़ न्यू क्यूकर होई बेटी? बेरा ना माँ, अपनी तो किस्मत भी माड़ी ए चाल रही है। के किस्मत माड़ी चाल रही सै? ठीक सै, ऊं तो केस कर राख्या सै। अर के करणा था उनका, अच्छा वंश बीज मिट गया था, आपां नै के कौन चाहिए था। माँ, सारी बातां नै छोड़ के इब इसके ताता सीळा का ध्यान राखणा पड़ेगा। बालक बेशक 2 महीना का गिर गया हो, पर जापा जिसा काम हो जाए। या तो सही बेटी, जिदे मन्नै अक्षय तै कही सै फोन करके ना, अक बेटा आंदा जमाण ले आइए तू, जमाण भी कर लूंगी। अर तू तेरी ताई का है ना, 5-4 किलो घी बूझ आइए अच्छा के, घी तो खुआणा ही पड़ेगा बेटी, कमजोरी आ जाएगी नहीं तो। बूझ तो आऊंगी माँ, या खावे तो कोन्या। खुआवांगे बेबे, धक्का तो खुआवांगे। अर बेटी चिंता ना करिए तू, जो किमे बननी थी ना, वा बनगी ना। ठीक है माँ। कह रहा है वकील साहब, कितने दिन और लागेंगे? दिन कोन लागे, बजरंग कोर्ट में आके ना तलाकनामा में साइन कर गया। अच्छा। हाँ, फ्री हो गया अब। चलो बढ़िया होया जी, छोरी का पैंडा छुट्या। इब देख के कोई और घर बार ब्याह कर देंगे छोरी का। मेरे तो एक बात का मलाल रह गया जी, आप चाहते ना तो पीसे ले सको थे, लेकिन आपने लिए कोनी। वकील साहब, न्यू कह्या करें, मरे पाछे आदमी की धर्मराज की कचहरी लाग्या करे। पूरे आदमी ने अपने अच्छे बुरे कर्मां का हिसाब भी देना पड़या करे। न्यू बताओ, छोरी ब्याही थी मन्ने, व्यापार थोड़ी करना था, और उनके रुपये लेके के मैं बड्डा बन जाऊंगा? आपके विचार बहुत बढ़िया लागे मन्ने। बस जी, मैं तो न्यू सोचूं, छोरी की जिंदगी सुधर जा, नरक में थी उड़े। वो तो आपका भला हो, आप काढ ले। मेरा कोनी कुछ, भगवान की मेहरबानी मानो, अगला के ध्यान में आगी, साइन कर गया। ठीक सै, न्यू कह्या करें, सद्बुद्धि दे दिया यार भगवान कदे कदे। ठीक है जी फिर। बजरंग, ओ बजरंग। हाँ। बजरंग कित है? आड़े है। बोलो। बजरंग, बाहर आइए, तेरा भाई बोल रहा है। तन्ने बेरा है, वो तलाक के कागजां पे साइन कराया। हैं? अरे आपां ने बेरा ए कोनी। अरे, के करके आया तू यो? के कर दिया? तन्ने कोनी बेरा? बता। शांति तै बात कर लो। जबान भी लड़ाओ फिर, अर बतांदा भी कोनी। तो के बताऊं, करणा ए था यो काम तो, आगले जिस तरह राजी थे, ठीक सै। फिर घरक्यां तै पूछणा जरूरी कोन्या होता के? खुद ए दादा बण रह्या के घर का? अक ब्याह ने गुड्डा गुड़िया का खेल समझ रह्या तू? तो करणे पड़ेंगे साइन, जै आगले कहेंगे तो। और 2 तारीख पाछे करूँ, अरे ठीक सै, टाइम तै पैंडा छुट गया। तन्ने छुटाऊं के पैंडा, हैं? हैं? बावळे हो रे के? भाई पे हाथ नहीं ठाया करें। जम्मा शर्म कोनी आंदी। के करके छोड़ेगा? सारे गांव में बेइज्जती करा दी तने। के कहेंगे लोग कि बहू तै तलाक दे दिया? इसका क्या फर्क पड़े है? इज्जत जाएगी तो मेरे बाप की। चले जा मेरी आंख्यां आगे तै, नहीं जी तै मार दूंगा। पागल हो रहे हो के? चले जा भीतर। क्यां तै छुटाओ दी इसने? समझो सो ना आप। के समझूं? उसकी सिचुएशन ने तो देखो, वो टूट रहा है भीतर तै। अरे यो टूट रहा है, कुकर बोला था, दिखदा कोनी? मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही। ऊपरला जाणे के हो रहा, के नहीं हो रहा। आप शांति रखो, भगवान जरूर ठीक करेगा। ठीक कर रखा है राम ने। मैं थारा बहुत बहुत धन्यवाद करूँ हूँ, जो तमने मेरी मदद करी, जो तमने मेरे खातर करा ना, भगवान भी ना कर सकता। किसी बात करो थम, भगवान क्यों बनाओ, इंसान हूँ मैं। अरे इसा मन्ने के कर दिया? तू तो फराटा खातर बनी थी, अर फराटा तेरे खातर। अर मैं तो खामखा बीच में आ गया था। इब साइन करके लिकड़ गया बाहर। थम अपनी जिंदगी आराम तै जियो इब। वो तो ठीक है, पर इब ना यो फर्राटा पहले आला ना रह रहा, मेरे तै अच्छी ढाल बातें ना करता। देखो, जिब दूरियां हो जा ना, तो बीच में कोई कान भर दे, कुछ हो जा, अर भाई, थोड़ी बहुत तू मैं किसकी कोनी होंदी, हो जाया करे। वो दिल तै चाहवै है आपने अर आप उसने, तो मैं भी भगवान ने बीच तै काढ़्या हूँ, तो कुछ न कुछ राह घलेगा थारा। चलो, मैं तो यह चाहूँगा, भगवान थामी ने सुखी रखे। ठीक है जी। ठीक है। मेरे धोरै तेरे खातर एक बहुत बड़ी खुशखबरी है। खुशखबरी तो मेरे धोरै भी है। पहला तू बताओगी कि मैं बताऊं? पहले तू ये बता दे, फिर मैं बताऊंगी। तलाक का टेम आ गया। हाँ, आपने क्यूकर बेरा लाग गया? बजरंग काल ए साइन करके गया है, फिर मन्ने भी कर दिए। तेरा नहीं, मैं मेरे तलाक का जिक्रा करूँ हूँ, तेरे गैल। मतलब, कहना के चाहवै है? कहना तो नुए चाहूँ हूँ, बस एक बालक आली डोर बांध री थी मन्ने, ना तो इब तै घणी ए पहली तेरे तै अलग हो लेंदा, पर इब भी टाइम है। जो तेरे मिसकैरेज होया है 2 महीने का, वो मन्ने करवाया है। जो क्रीम वाला दूध था, वो मन्ने बनाया था। वा सफाई मन्ने मेरे फायदा खातर अपने हाथां तै करवाई। तो इब अपना एक नया रास्ता शुरू कर तू, नई मंजिल देख। फर्राटे गैल तो तेरी पार कोनी पड़े। क्यों ना पड़े मेरी पार? अर वो बालक तन्ने गिरवाया था, इसी के मजबूरी आ गई थी तेरी? मेरी मजबूरी? एक महीने किसी और के धोरै सो के ना आके तू मेरे तै कहूगी कि मन्ने अपना ले तो मैं अपना लूंगा? पागल दिखूं के तन्ने? जूठा खाणा मेरे घर क्यां ने बचपन तै कोनी सिखाया मेरे तै, अर मैं उन्ने कदमां पे चाल रहा हूँ। मन्ने पसंद कोनी। कोई मेरी थाली के लवै आके चला जा, मैं तो भी खाणा छोड़ दूं। तू तो उसके बिस्तर पे एक महीना रही थी। मैं बेशक उनके घर में रही हूँ, पर तेरे खातर मन्ने कदे वो अपने लवै ना लागण दिया। मैं सिर्फ बस एक ए बात सोचा करती, जे मैं किसे की अमानत हूँ ना, तो तेरी हूँ। और आज तू या बात कहवै है? अपने मुंह तै सफाई देण तै कोई सती सावित्री ना बण्या करती। मन्ने तो तेरे तै सफाई देणी भी कोन्या। जब तन्ने मेरे पे भरोसा कोनी, तो मैं क्यों कहूँ? मन्ने तेरे खातर मेरा बसा बसाया घर उजाड़ लिया। बस कह रे, बसा बसाया उजाड़ लिया। अगला छोड़ना चाहवै था जद तू छोड़ दी, तन्ने जाके तेरे मन की करी है, वो अगले में कमी पाई है जद भाजी तू मेरे खातर। अगर मैं इसा ए था, तन्ने दिखूं था, तो ब्याह करना जरूरी था? और ये दो जोड़े हाथ। बस कर, मत ना जोड़े मेरे आगे हाथ। वो तो आज भी देवता है, घटिया तो तू है, नीच है तू पूरा। फिर जा ना फिर तेरे देवता गैल। मैं तो रह लूंगी। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर। एक बार बाजार में जाओ ना, नवरत्न तेल ले आइयो। के करेगी? सिर में मालिश कर देती आपके। हाँ, कर दे मालिश। आज भी कह रहा, किसने दिखाने खातर करने लगी है। किसने दिखाऊंगी? आप ओली ओली बात करने लाग रहे। और के, माँ देख ले, फिर कह दे तन्ने बहुत सेवा करा है तू। हाँ। नैना, के बात होगी है? भाई, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर दो, मेरे सारे फैसले गलत थे। मेरे तेरी बात पल्ले कोन पड़ रही, कौन से फैसले और तन्ने के गलत कर दिया, रोण क्यों लाग रही है? भाई, मन्ने थारे तै आज ताईं जो भी कही है ना, सब झूठ था। के झूठ बोल दी? वाए कि तेरा जीजा मेरा मारा पीटा करता, दारू पिया करता, किसे छोरी तै बात करे था। तो मतलब वो, हाँ, वो सब बात झूठ थी। उसने कदे मेरे गेल नू ना करया, बल्कि गलत तो मैं थी। और आज मन्ने मेरी करनी की सजा मिलण लाग रही है भाई। करणी की सजा? मतलब के है तेरा? इतना बड़ा झूठ बोल्या क्यों तन्नै? भाई, मैं जिस छोरे तै प्यार करूँ थी ना, मैं उसनै बुला ए ना पाई। उसका बाळक ले रही थी पेट में, अर ऊपर तै बजरंग नै कदे अपणे बारे में ना सोची। वो पागलां की तरह मेरा ही साथ देता रह्या। अर जिस खातर मैं वो घर छोड़ आई, आज उसे नै मेरै ठोकर मार दी भाई। तेरे गेल्या तो यो होणा चाहिए, एक खाली प्यार खातर दो घरां की इज्जत गेल्या खेल गई। तू न्यू बता, वो भगवान बरगा आदमी जिसका कोई कसूर कोनी, फिर भी वो तेरा साथ देण लाग रहा है और तू उसके गेल्या धोखा करण लाग रही। भाई, मन्नै माफ कर दो। चल, क्यों माफ कर दूं तन्नै? आए ना। शर्म ना आई थोड़ी बहुत? तू कितनी समझाई थी ये, पर बाबू भी माफी मांगण गया था और तन्नै आज यो सिला दिया। भाभी, मैं थारे पैर पकड़ूं। खड़ी हो। मैं सच में बहुत बड़ी, पागल, गलती कर रखी है। रो ना, रो ना ये। कोई ना, मैं करूँगा बजरंग तै बात। ना भाई, बजरंग तै बात ना करियो, मैं उसके लायक कोनी। उसनै तो मेरे खातर पहले ही भतेरा कर राख्या है, उसनै और दुखी ना करो इब ना। घणी बड्डी ना बणै इबे, ले जाओ ना भीतर। हेलो। हाँ जी। नमस्कार जी। नमस्कार। मैं न्यू कहूँ था जी, एक बार मिल लेते एक बार। क्यों? हमनै जी सारी बातां का बेरा पाट गया। एक बार न्यू था जी, म्हारै पछतावा रह रहा है, मिल के दो बात कर ले यार। क्या का पछतावा? इब तो ना छुपाओ जी। देखो, मैं ब्याह करूंगा, मन्नै लड़की पसंद कर राखी है। क्यों झूठ पर झूठ बोलण लाग रहे हो जी? नैना नै सारी बात बता दी। झूठ क्यों बोलूंगा यार मैं? मेरी बात सुणो जी, इस नैना का रो रो के बुरा हाल हो रहा है, एक बार आप आके समझा दो ना, मर जाएगी ना तो या। अच्छा। हाँ जी। ठीक, आऊँ हूँ मैं। ठीक है जी। तू बावली होगी के? चल, सुणे के? के कर रही तू यो? हैं? के बात होगी? या दवाई पीवे थी। आए, दिमाग चल गया के तेरा? भाई, मैं मर जाऊंगी ना, सही हो जाओगा फिर। क्यों मर जाएगी? उल्टी बात करण लाग रही। मैं जीणा ही ना चाहती, अर जी के करूं भी के, किसके सहारे रहूंगी भाई? ठीक करा जी, आप आगे देखियो। नैना, यो भगवान न्यू ही जिंदगी दे के? सब तै बड़ा पाप तो यो है, आत्महत्या करणा। मन्नै जीण का हक भी कोनी। मन्नै तेरी जिंदगी का मजाक बणाया है, मन्नै तेरे जज्बातां की कदर ए ना करी। किस हक तै जीऊं मैं, बता? जज्बातां का मजाक तो नैना वो है जो मन्नै बेरा नहीं हो, मेरे पाछै तै खेल्या जा। तन्नै तो सब किमे खोल के धर दिया था। फिर भी मन्नै कोई हक ना था, मन्नै गलत करया अर मन्नै उसकी सजा मिलण लाग रही है। जिस खातर मैं आई, जिस खातर मन्नै थारा घर बर्बाद करया, वो भी मन्नै छोड़ के चला गया। ना मेरे धोरै वो बाळक रह्या, ना मेरी वा इज्जत रही, कुछ भी तो ना रह्या। तो मैं के करूं जी के? नैना, जो इंसान चाहवै ना, वो कोनी होया करै। जो भगवान चाहवैगा ना, वो होगा। के तो तेरा हाथ में है, अर के मेरा हाथ में है। अर नैना, एक बात कहूँ, देख, मेरी मजबूरी थी, मैं तन्नै दिल तै चाहा करता, फिर कदे तेरे दिल नै ठेस पुहचै, ज्यां तै मैं कह कोनी पाया, क्योंकि तू फर्राटा तै प्यार करया करदी। अर आज भी मैं तेरे तै उतना ही प्यार करूँ। अगर तू चाहवै ना, तो मैं आज भी तैयार हूँ, बेशक तलाक हो गया हो। ना बजरंग, मेरे हालात देख के मन्नै अपनाण की मत सोचे। तन्नै तो पहले ही बहुत कर राखे मेरे तई। मैं तेरे लायक कोन्या ना। अगर मैं नहीं हूँ तो बात अलग है, बाकी देख ले नैना, जिंदगी में कदे भी बता दिए, बजरंग हमेशा त्यार पाओगा। और एक बात और भी है, तू चाल पड़ेगी ना, तो मेरे माँ बाप की इज्जत भी रह जाएगी बनी बनाई। ना, हाथ ना जोड़ो। तो मेरी या बात मान ले बस। नू सोच लिए, मेरे जो स्यान करे होड़े हैं ना, उनकी कीमत मांगू हूँ, मेरे घर नै चाल पड़। ना जी, मैं एहसान ना करती आपके घर नै जाके नै। मैं तो सदा आपके चरणां में दासी बनकर रह लूंगी। आप तो वो भगवान हो जिसनै लोग मंदिरां में ढूंढे हैं, पर आप तो मेरे सामने खड़े हो। मैं कदे समझ ए ना पाई, पर इब मैं मेरे भगवान नै दूर कोनी करूं। या सच्चाई है जी। लोग कहा करें ना, पत्थर के भगवान हो हैं। आप तो सच में पत्थर बन गए। इतना कुछ गलत होया, फिर भी कितना कुछ कर दिया म्हारे खातर। म्हारी जात बचा ली आपने। बेटा, मेरा राम बरगा जमाई, यार हमने के बेरा के के सोची थारे बारे में। ना माँ। म्हारी भी गलती है। हाथ ना जोड़ो। नैना, इब राजी खुशी अपना घर बसा लिए, देख। हाँ भाभी। दुख जाएगा, सुख आएगा। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, जो यंग बालक हो हैं, उनमें एक प्यार का भूत जागा है। उस तै वे पागल हो जा हैं, ना घर क्यां की इज्जत देखदे, ना नू देखदे थारा भविष्य के है। और हाँ, दूसरी बड़ नै जो घर के ब्याह करेंगे ना, वो ब्याह चाहे नू सोच लो, नाम मात्र का हो है। जो हमने इसमें करके दिखाया है, ब्याह तो के था, सिर्फ नाम मात्र का था। जो तोड़ना चाहा खुद मन नै भी और नैना नै भी, फिर भी वो भगवान देखै भाई, वो ब्याह करया किसनै है। जो म्हारे ऊपर भगवान बैठे हैं, जो म्हारे माँ बाप हैं, वो म्हारे भगवान ए हैं, उननै करया था, तो यो रिश्ता देखो उल्टा ही घूम घाम के बन गया। तो हम या ही कहना चाहवां, हाँ भाई, जो माँ बाप कर देंगे ना, वो रिश्ता तो असली रिश्ता हो है, वो टूट नहीं सकता, वो अटूट हो है, क्योंकि उसमें जितना परिवार म्हारा है, इतना अगले का है, सारयां की आत्मा मिले होड़ी हो है, उनका आशीर्वाद तो हो है। तो हम या ही कहवां भाई, जो घर के करें, वो ही रिश्ता करो, जरूर कामयाब होगा। जय हरियाणा, जय भारत।